तो अक्कुन पहान बाबा और पनोदरा बाबा गरन पगड़ी चिअर की सम्मानित नना लगनर। तो दो जोर से ताली अरखा की चिके है ना। और नम्है जो धर्म बहिन गे उपवास ख़क्खरकी रहचा मुनी मइया अदगी तंग्यो दिम रई आद पहान बाबा से सम्मानित नना लगी रई पगड़ी चिअर की। ताली खड़का चिआ जोर से। और नम्है पनभरा बाबा से, पनभरा बाबा से आसिन हूँ पगड़ी चिअर की सम्मानित नना लगी रई। तो दगे हृदय से ताली खड़का चिआ। पुना होरमारिन और घर जय धरम। जय धरम। एन 21 दिन के लिए एंगा गे उपास ख़क्खरकी चा। एन 21 दिन के लिए चना पोखा की अम्म ओना की एन एंग्है उपासन इन्ना चाला टोंका नू इन्ना एंग्है उपासन तोड़चन। और एंग्है एड़पा नू एंग्है पद्दन ता आयो बाबा भाई बहिन होरमर संगे चिआ बरआ लक्काचर। आर गे एंग्है सौंसे दियन ती और उधर आरिन जय धरम बअन। एन्ने लेखा और नम्है पद्दा नू अगर नेखय भी पद्दा नू अगर पद्दा खेप्पा नू नाम झंडा उरखो तो नमा हुरमा मिलरआ की एन्ने नमा गे सेवा पूजा नन्ना रई। नम्है समाज एड़ो बेड़ो मना लक्की रई। औंगे नम्है पद्दा नू चाला आयो झंडा गही रूप नू पद्दा पद्दा एड़पा एड़पा बरआ लक्की रई। नम्है आलारिन जगबा खतरी गे बरचकी रई। नम्है आलर दूसरा धरम नू काला लक्का रअनर, से ले नम्है आलारिन जगबा गे बरचकी रई। नम्है आलर, नम्है चाला टोंका अमके अम्बा, हर बिफे चाला टोंका पूजा नना कालके, एकअम भी काम धंधा रओ, नीम आर गे चाला टोंका नू ओन घंटा टाइम चिके, नम्है चाला टोंका नू उम्दा शक्ति रई कि दूसरा गही धरम ती भी नम्है धरम हट के रई। नम्है पुरखर अम्बा की नमा गे सिखबा की किरकर रअनर, आ धरम नमा गे अपनाना रई। उम्दम बआ की एंग्है कत्थन मुंजेन। होरमारिन पुना जय धरम। जय धरम। ताली खड़का चिआ जोर से। तो इन्ना इसन नम्है लइया पद्दा नू नम्है मुनी बहिन गही उपास तोड़रआ लगी रई इया, जेतना भी हेद्दे गेच्छा ता बरचका आयो बाबा, भाई बहिन, लोला चोन्हा, दुलार ख़द्दारिन, होरमारिन, एंग्है सौंसे जिया ती जय धरम। तो अक्कुन एंगन ई ख़ोंड़हन दवले कुन चलाबआ खतरी गे नम्है उर्बस, नम्है नायक बाबस इन्ना एंगन ख़ोंड़हा चलाबआ खतरी गे इसन चुंचस तो आस गे एन बहुत बहुत धन्यवाद चिआ चाहदन और जय धरम बअदन। तो अक्कुन नीम बहिन गर इसन कॉपी और पेन ओन्दरआ की बरओर, ताकि ई जे नम्है कार्यक्रम रई, जे नम्है इन्नन्ता नलख रई, अदिन नाम दवले कुन चलाबआ ओंगोत। एन्देरगे का इन्द्रिम भी नलखन चलाबआ के खतरी गे, अदिन दवले सफल नना खतरी गे, सबसे पहले अदिगे तरीका अपनाना लगो। और नाम जेतना भी अंजो इंजो रुकर रअदत नाम दवले कुन ओक्कना गे व्यवस्था एकअम तरा भी ओक्कोत दवले ओक्कोत। इसलिए नम्है दवले ओक्कोत, क्योंकि इन्ना उक्का दिम आलारिन ओन्टे ईदी कि ईर एका किसिम गे शिष्टाचार या तो फिर एवंदा दवले कुन ईर ओन्टे पटरी नू ओक्कनर अन्ने लेखा इन्ना ई ओक्कना इजना दिम नम्है पहचान हिको। औंगे बहुत बहुत खुशी की कत्था हिको कि नम्है एड़पा पल्ली नू इन्ना सरना झंडा उरखा लगी रई, लेकिन निम्है दुख की कत्था एन तेंगा बेद्दन। गौर चिके मानिम इन्ना गहराई ती सोचा ख़ने, इन्ना गहराई ती सोचोय होले ख़ंजरख़ो ख़न्ने नू उरखा हेरे, क्योंकि इन्ना एरा नम्है कुँड़ुख़र चाला आयो आवाज चिआ लगी रई, आद गा इन्ना मला अउला तिम आवाज चिआ लगी रई, लेकिन कुँड़ुख़र जगा मा लक्कर रअनर। चाला आयो बआ लगी रई कि बरा हे कुँड़ुख़र, एंग्है ख़ेड्ड मोली नू बरा, लेकिन नम्है कुँड़ुख़र लेखा थेथर ओहरे धर्मेसिन झुकाबाचर चिच्चर, धर्मेस नम्है एड़पा पल्ली नू बरा कि नम्है ख़ेड्ड मोली नू झुकरस केरस, लेकिन नाम कुँड़ुख़त एकासे आलत की धर्मेस गही ख़ेड्ड नू झुकरआ गे नाम तैयार मलकत। इन्ना चाला झंडा गही अड्डा एकसन रई अदिन नीम होरमर अख़दर। इन्ना चाला झंडा गही अड्डा हिकौ चाला टोंका नू। पहें इन्ना नाम काला पोल्ला लक्कर रअदत। औंगे इन्ना धर्मेस चाला अयंग नमन जगाबआ खतरी गे नम्है एड़पा पल्ली गेच्छा बरचा केरा। ओहरे जिया नू लग्गी का, ओहरे घर लेखा कुड़ही और अंधविश्वास धर्मेसिन झुकाबाचर चिच्चर, चाला अयंग झुकाबाचर चिच्चर, लेकिन धर्मेस गही आगे तरा मल झुकुरा लक्कनर, एन्ने लेखा लग्गे। औंगे आयो बाबा भाई बहिन, इन्ना ईद नमन विस्तार चिआ लगी रई कि कुँड़ुख़र नीम जगा, पहें अगर एन्ने लेखा बेड़ा नू नाम एरते हुए अंधा मनोत और आवाज चिआ लक्करस धर्मेस चाला अयंग और नाम बहिरा मनोत, तो मानिम ओन उल्ला नमन धर्मेस तेंगर की नमन ई दुनियन ती तैयोस चिओस, आ बेरा नाम नेहूँ बछरा पोल्लोत। एन्देरगे का आस अक्कुन नमन तेंगा लक्करस कि एंग्है हेद्दे बरा बाकी, लेकिन नाम इन्ना अगर आस गही विश्वासन, आस गही आसरन अगर इन्ना नाम मल बुझुरोत, तो धर्मेस नमा गे और इदिन ती दवले बेड़ा मौका मल चिओस। आस डायरेक्ट मौका चिओस तो बस दुनिया एकासे लय मंजकी रहचा, अन्नेम आस बरना उल्ला नू शायद तेंगर की लय ननोस, अन्ने लेखा जिया नू लग्गी। औंगे आयो बाबा भाई बहिन, एन्ने लेखा धर्मेस गे बेड़ा नाम मल चिओत कि धर्मेस नमन तेंगर की नेला एन दुनिया लय ननोन और ई दुनिया मेटाबओन चिओन, एन्ने लेखा धर्मेस गे नाम मौका मल चिओस, मल चिओत काल की नाम एरदन तो जिया नू दुख लग्गी। बृहस्पतिवार उल्ला शायद इन्ना एवंदा बहिन गर नीम चाला केरका रहचकर, लइयो पद्दा ता बहिन गर अमदा नय गही बराबर कादर। इन्ना काला गे निमा गे नेका हूँ लज्जे मा लग्गिया, डर मा लग्गिया, तो बृहस्पतिवार उल्ला एन्देरगे लज्जे और डर लग्गी। इन्ना ईरकन बहुत आलर गही अलुवा इदना रहचा, लेकिन खुशी की कत्था हिको कि बहिन गर नीम इन्ना अलुवा मटर चाहे जे भी सिल्ली इदनन अम्बर की इन्ना नीम चाला टोंका केरकर, लेकिन नीम पहाड़ा मल धसोर उन्दुल नू। उन्दुल नू मल धसोर, औंगे नीम धीरे, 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 धीरे हर बृहस्पतिवार उल्ला कालोर, तभे निम्है मनोकामना पूरा मना ओंगी। महले नीम उन्दुल नू काला की हुरमी चीजन बेद्दोम बओर तो संभव मल्ला। औंगे एन, एंगन इसन कत्था नना गे मल चुचकनर, बल्कि एंगन संचालन नना खतरी गे चुचकनर। औंगे एन बग्गे कत्था मा बाते हुए एन दव ले कुन तरीका ती विधिवत ती ए जे नम्है इन्ना उपवास तोड़रा लगी रई, अदिन दव ले कुन चलाबअना गे प्रयास ननोन। और एम्है बहिन ओन्टा बरचकी रई, देखी नामे मुना उराँव हिको। जे इन्ना चाला अयंग गही शक्ति गने अयंग चाला एकासे इन्ना मुनी बहिन गही उपास चिचकी रहचा। अन्ने आ बहिन गे और अपने आप नू ओन्टा तेंगना थोड़ा सा अच्छा मल लग्गी, फिर भी एन निमन तेंगा ओन्टा कि ए बहिन गही रूप नू एम भाई और बहिन रहचकम, 7 दिन गूटी चाला टोंका नू रहचकम, एड़पा मा बरचकम, और आ बेड़ा नू एमा गे दव लेखा ओट्टे पद्दा ता भाई बहिनर एमा गे सहयोग चिच्चर, और उल्ला माखा पैरी और बुधवारी एमा गे सिर्फ ओन गिलास अम्म चिआ लगियर, और 7 दिन उल्ला एम बिताबाचकम, और दव लेखा रहचकम। इन्ना एन थोड़ा सा मुने बहिन ले मेना चाहदन का बहिन एंगा हेद्दे बरके और आ बेड़ा नू एका लेखा दव लेखा ललका लगिया कि इन्ना मानिम नम्है खोंड़हा नू नम्है हेद्दे चाला अयंग बरचा कि इन्ना मा काबआ लगदत। एन थोड़े सा बहिन ती मेना चाहोन कि इन्ना 7 दिन उपास रहचा तो एकासे निंगा गे लग्गिया अदिन तेंगा। एंगा गे इन्ना पहली बार एंगा गे उपास ख़क्खरकी चा, एंगा गे तो बहुत खुश लग्गिया, काहे कि 21 दिन के लिए एन उल्ला माखा सेवा पूजा नना लगी चा, आगे एंगा गे बहुत कुछ ज्ञान बुद्धि ख़क्खरा, और एन अक्कु सरना पूजा नन्ना कहियो मा अम्बोन, एवंदो ले रओन, ई धरती नू अवंदो ले चाला पूजा एन नन्ते रओन। एंगा 21 दिन उपास ख़क्खरकी चा, एंगा गे बहुत खुश लग्गिया। एन्ने मौका होरमा गे मा ख़क्खरई, बहुत कम आलर गे ख़क्खरई। एंगा गे मौका ख़क्खरा, से ले एंगा गे बहुत खुश लग्गिया। एन अक्कुन बहुत खुश रएन, और ई चाला पूजा नना की एन हमेशा अक्कुन खुश रओन। होरमारिन पुना जय धर्म। जय धर्म। एरा दव लेखा बेड़ा नू उपास ख़क्खरा। और इन्ना खाली अदी गही ध्यान रहचा अयंग चाला मइय्याँ, तभे आ दिना 21 दिन उल्ला गूटी अम्म ओना की रहचा। एन और बहुत दिन ना जय धर्म नंदा। और अब बेड़ुन तला ओन्टा बहिन गही कहानी तिंगदन, इश्क सच्चाई को। 9 महीना गूटी तंग्है कोख नू ख़द्द उइया। जब अदी गही नया जनम मंजा, 12 घंटा हूँ मंजकी, 12 घंटा हूँ मंजकी रहचा, और अदी गही तलवा नू लहर चोचा केरा। लहर चोचा केरा, आ डॉक्टरस गुसन केरा, पहें डॉक्टर गही दवाई सूट मल नंजा दी। आज ठीक 12 बजा लिया और अदी गही लहर चोआ लिया। तो आ बहिन गे बहुत दिक्कत मंजा, मात्र 12 घंटा मंजकी रहचा। अधिकसन अधिक होअर की कालो डॉक्टर एड़पा। अदिन जब फोन नंजा, फोन नंजा भाई, 12 बजे माखा बारी, एम्है कोई जान पहचान मला, अक्कुन जे मुनी बहिन गही एकासे जान पहचान मल्ला, लेकिन ई उल्ला ती इन्ना जान पहचान मंजा। अन्ने माँ बहिन फोन नंजा 12 बजे माख़ा बरी, 3 दिन बाचा भैया, अमके रूसी मना, एंगा गे बहुत दुख रई, बहुत तकलीफ रई, एन से ले फोन नंजकन, तो बाय मइय्याँ 12 बजे माख़ा बरी, बाय मइय्याँ बाचकन, तो ददा, एंग्है नया जनम मंजकी रई, 12 घंटा मंजकी रई, और एंग्है ख़ेड्ड नू लहर मंजा केरा, और एन निंग्है गुसन फोन नन्दन, होले एंग्है लहर धीरे, धीरे, धीरे खतम मना काली। ईद आदि शक्ति गही काम, नम्है चाला अयंग गही काम, बिना दवाई बीरी नू आद ठीक मंजा केरा। मुड़मा पद्दा नू कत्थन तिंगदा चिदन, सुरसंता भैंस रअदस। हुटार ता, टांगर ता बहिनी को, अदिन रातू हॉस्पिटल ओक्कर, बहुत बड़ा डॉक्टर रअदस असन, आस बाचस कि ई बहिन ही कम उम्मीद रई जुना। और इचिया केरा कि ई भाई बहिन के डॉक्टरस बाचस कि ऊ दिन कालो। आर एड़पा नू चीख़ा उरखा कि ठीक मंजर केरा। इन्ना अयंग ही शक्ति रहचा, बहिन बाचा कि ओन्टा भाई और बहिन रअनर जो पंडरा नू, पंडरा ता चाला गुचा, इन्ना बहिन ठीक मनो कालो। आर गे विश्वास रहचा, नमा ख़न्ने विश्वास मन्ना चाहिए, सच्चाई तो। विश्वास रहचा, अदी गही हफनी की बीमारी रहचा खाली। हाँ, नना लिया। अदी गही एका बारी सांस अतरो, अदी गही कोई, अदी गही अता पता मा रहचा। लेकिन बहिन गही इच्छा गही अनुसार, अदी गही धर्मेस गही इच्छा मा रहचा अदी घूमना। चाला टोंका अंदर बिनती, प्रार्थना और भजन नंजकम, तो आद ठीक मंजा केरा।